बाप रे बाप ऊपर ही तो बढ़िया लगल दादा 2 मिनट नीचे तो एकदम नकवाइन भइल बा दशहरा में मैं डाइन एकदम हकड़ल चलत तरी स गलिए गलिए इतना एकदम बड़ी सन के का कहे खातिर बाप रे बाप देख ली ही हम बता दे तनी वीडियो के माध्यम से सब लोग भर दशहरा अपना अपना लड़का के ढोड़ी में आँख में काजर क के भाई राखी डाइन भूति नगरी केहू के चिन्हत नहीं खींच दादा बाप रे बाप रह तनी फोन करके उतमी के बोला लिए कि लीवर के बिया कोनो डैनी मार दिल सुनू तब हमनी के लुकड़ में के ले जाई कमाइल खाई दुलम हो जाई। हेलो एगो तुम जल्दी ऊपर आ जा तारा महला में तो एकदम डाइन से नकवा नीक भइल बा दादा एक लीवर को हइये बड़ू कोनो मार दी संजा दू कि ठीक हो जा काजर उजर लगा के घर से निकली ह हाँ आ ऊपर अब हमारा भीरी ठीक नू उहे जौन बतैले रही हाँ घड़ी टिप के चल के उसे कहिए मैं ठीक भैया जल्दी अब चलिए दादा होई बाप रे बाप होई ई सब साला एकदम हाँ दुर्गा पंडाल तेने बोलता होई देख देख तो हती हती लेकिन कैसे छोड़ल जाला हो घूमत रसन ए वो तो अभी अइली ना हतना देरी हो गई। दीपक भैया बोला कि हमरा के कहाँ चल गेलन भर दसला हम ऊपर ही रहब बड़ी नीचे डाइन बाड़ी सोन बाप रे बाप बिहारी में तो और डाइन बाड़ी सोन एक से बढ़ गई तो देखा ना डोइनी हे जे खड़ा बिया डोइनी बाप रे बाप तू ए जे रही लोग के करे खातिर हम ऊपर ही रहम कहाँ गेलन दीपक भैया बाप रे बाप देखा ना बहुत डोइनी मती है हम ऐसे त काजर क ले लेबन बढ़िया से कबे बोलनी अब के आवतरू हम कबे से आ गेल बानी तोहरे के इंतजार करते हैं तू कहां गायब हो गइल ठीक कहलियो ना दादा हम देखनी हमरा अभी तो फिर शाम के एक बार 12-1 बजे रात के नीचे उतरल जाई हां आ गांव भर के जाके लोग के कह दे कि केहू अपना बाल बच्चा के बिना ढोड़ी में आँख में काजर कइले मत उतरियो लोग हम अपन बबुआ के ढोड़ी में पूरा काजर क देनी है आँख में काजर क देनी है लीलार पर काजर क देनी है हां ना तहार तो महला एकदम डाइने डाइन बता अरे पूरा डाइने भर भाई सब दिन आप देख के हमरा के जरूरत रहली सन डाइन कब क दिए से कोनो ठीक बा ना हमारा भी तो 1-2 गो मर गेली सब कि अभी 2 गो डाइन रह गेल बड़ी से तो अब डाइन लोग से का मतलब हम तो ऊपर रहतनी भर दशहरा ऊपर रहब ठीक है तब दशहरा बाद का फिर कटहर बिगाड़ी लोग दशहरा बाद फिर क्या करी अब भर दशहरा अवधि के लोग को भी तो करल जाई सब डाइन हो जाते रही लोग हां डाइनो बड़ो संसार हो ठीक नु देखो तो हमारे काजर कैसन बा बहुत भाई के कोइला करो एगो बड़ी टोला में भौजी तर भौजी तरह के बड़ा माने ली ना हां कहले कि 2 काजर क देही बक वो भौजी है खिलाड़ी है कनिया काजर करे के तो तवे के करी खा से क देली है एक बारी उहे चलता चलो तब भाई चलल जाओ हमनी तनी बहिरो घूमे चल जाओ ना बहिरो ना स्टेशन पर हां स्टेशन के देखल जो नजारा स्टेशन वो प्लाटिनो बस स्टैंड जोन बानो बहुत बढ़िया पंडाल बनता हम जाने कहते चुपचाप चल ना तो टिप दब घड़ी चल जेबू नीचे ना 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 घड़ी मंटी पर चल चल बनिए घूमल जाओ चले हने जितेंद्र जी के गांव तनी घूम के आवल जाओ ए बड़ी ओने पानी भइल बा हो हई देखो हई जाओ कितना गाढ़ा बा ई के बारे मर दे जा के वार्ड नहीं के बुझात ऐसे गली कुची हई बताओ तो दशहरो में सही बड़ुए हई बताओ बुझाता हई मैं लोग पाकी में देखो गाड़ी घोड़ा ई सब यही में मार हती हती लइका पड़े जात रस हई बताओ एजा के लोग के बुझाता कहिले कि टाइम में पानी ना गर्दी गम में पानी बताओ हई साला हई से गली नली में हई पाकी रही भर दशहरा लइकन के तनी मुनी दुख होई मेला दादरी घूमे में हती हती लइकन के मेहरारू लेके जात रही सत गिरी जी है से नलिया में बताओ अच्छा तो चिंता मत कर अब के अली जौन तो जानिए गइल बा अब की कुल जाने चेंज बाड़न तू देख लियो ना मैं नगर निगम जितना जीतल बा लोग स्कूल जन अब के लिए विदाई बा ठीक अब की हमनी के खड़ा होखल जाई अब के खड़ा होखई के पड़ी हमनी के बाकी खड़ा करब वो नीचे के खड़ा हम भाई तो नीचे अब जाई हमनी के ऊपर ही खड़ा होखल जाई ठीक है अब चल जाओ तनिया ढेर टाइम हो गइल अब भूखो बुझाता रुए कोनो पेड़े पर फल खाई ठीक है हमर ढेर आदमी खाई जाई चल जय श्री राम जय श्री राम।